जोहार जम्मा संगी बगरिन, दव पैरी। प्रमोद उराँव दव पैरी। तो चाड़े चाड़े लाइव बरा। लिट्टी सलाई दव पैरी, सुषमा दव पैरी। तो नाम संगी बगरो, इन्ना मानी गही दिम जीत मनी। ई खीरी एरोत, और ई खीरी नू ओन्टा बड़ियस रअदस, और आस गही ओन्टा घोड़ो रई, है मला। और इया नेवाई नना गे चीला हूँ बरई, जे कि खीरी अकय असेब्बा रई। तिग्गा दव पैरी। खीरी अकय असेब्बा रई, इया बग्गे नमा गे घोखा गे मल पड़ारई, है मला। बस ऐसा जैसे बस खाली ओन्टा खीरी रई। और इदिन तेंगना गे चिहुट नंजका रई कि हमेशा एका बारिम भी कभी भी मानी गही जीत मनी। है मला, फंसिया कत्था गही, फंसियर कत्था गही जीत मल मनी। इदिन तेंगना गे चिहुट नंजका रई ई खीरी ही माध्यम करे बस। और अन्ने खास तो ई खीरी नू एन्दरा हूँ मल्ला। एक बार मेनोर मेद्दो नू ओक्को कालो एन्नेम। तो एन घोखदन नीम चिल बरचकर होते, जितना बरना रहचा। तो जामोरुन ओनखमा जोहार, दव पैरी और गुचा नाम इन्ना ता खीरी ओरे नन्दत, है मला। मानी गही दिम जीत मनी। और इया एन्दरने चिगला ननी से नेवाई ननी लास्ट नू, है मला। गुचा एरदत नाम। ओर्त कुँड़ुख़ भइयोस पेट नू अनआ मना आलोन खेंदना बीछना नलख नना लगियस। तो ओन्टा कुँड़ुख़ भइयोस रहचस, से आस एन्दर नलियस पेट नू अनआ मना आलो यानी चीज, सामान, आस बजार ती एन्दर नलियस खेंदालियस और बीसा गुट्ठी लगियस, है मला। आलर आसिन बढ़िया बआ लगियर। तो एन्ने एन्ने सामान गुट्ठी बीसनर अबड़न एन्दर मना बढ़िया बअनर, जे कि नीम बढ़िया से अख़दर संगी बगरो, एन्ने इदी ती ख़ोख़ा ता वीडियो नू मेंजकाचकन कि बढ़िया मने एन्दरा बअनर, तो नीम बढ़िया से बुझवाचकर आचकर, है मला। नाम ई खीरी नू आसिन बढ़िया बओत। तो आस जे पेट ती सामान गुट्ठी बीसालियस खेंदा गुट्ठी के, इसीलिए नाम आसिन ई खीरी नू एन्दर बओत, बढ़िया बओत। बढ़ियस गही ओन्टे हकुड़ घोड़ो रहचा। तो ई बढ़ियस गही ओन्टा घोड़ो रहचा, है मला। आस हकुड़ मइय्याँ आलो गुट्ठिन लदआर पेट पेट होअर बीसा कालालियस। तो आस आ घोड़ो मइय्याँ, हकुड़ घोड़ो मइय्याँ हनी सामान गुट्ठी आलो गुट्ठिन लदआर की एन्दर नलियस पेट पेट बजार बजार बीसा कालालियस। पेट मने मनी बजार। पेट ती आलो गुट्ठिन खेंदर हकुड़ मइय्याँ लदआर एड़पा किर्रा लगियस। फिर बजार ती भी कालालियस पेट ती और असन एन्दर नलियस सामान गुट्ठी खेंदर के आलो लदआर की फिर उसके बाद एड़पा किर्रा लियस। एन्नेम आस आलो गुट्ठिन बीसा खेंदा खतरी पेट पेट कुद्दालियस। तो एन्नेम आस जैसे आलो गुट्ठिन हनी खेंदा गुट्ठी गे कभी बीसा गुट्ठी गे असन एन्दर नलियस पेट पेट यानी बजार बजार कुद्दा लगियस। आस ढेर गेच्छा गुट्ठी आलो गुट्ठिन बीसा होआ लगियस। तो आस ढेर गे अच्छा गुट्ठी आलो गुट्ठिन आस तंग्है एन्देर ननालियस, बीसा होआ लगियस, है मला। मुन्दा एरदत नाम। इकलाम इकलाम किर्रो बारी डहरे नुम बीड़ी पुत्ता लगिया, भरा ऊखा माखा मना काला लगिया। होले आस नन्ना संगेर गने जुमरअर एकअम पद्दा ना डेरा बसा नना लगियर। तो इकलाम इकलाम एन्देर मनालिया, इबड़र गे किर्रो गुट्ठी गे लेट मना कालालिया, देर मना कालालिया। होले इबड़र एन्देर ननालियर, एकअम पद्दा नुम असानुम डेरा बसा ननर की असानुम रुकरआ काला लगियर। उन्दुल एन्ने मंजा का तंग्है पद्दा ती तान ओतखस ढेर गेच्छा ता पेट केरस। उन्दुल एन्ने मंजा का तंग्है पद्दा ती तान ओतखस ढेर गेच्छा ता पेट केरस, है मला। पेट नू नगद कुल्ला बीसर केजअर, मतलब बीसर केजअर असन आस ओतखसिम एड़पा किर्रा लगियस। बीड़ी पुत्तिया ऊखिया माखिया खने आस ओन्टे तेलियस गही ढाबा नू कुल्हू गुसन नंजस। तो एन्देर मंजा संगी बगरो, उन्दुल आस ओतकले केरकाचस, बाजार केरकाचस ओतकले, अफे अस्ते गुना किर्रर की बरआ लेस हने ऊखा मंजा केरा, हने आस ओन्टा तिलियस गुया रुकचस, और तिलियस गही ढाबा नू कुल्हू गुसन डेरा नंजस। कुल्हू गुसन आस डेरा नंजस, है मला। इसन एकटी ई कुल्हून बुझुरना रई बगरो, कुल्हू मने एन्दरा मनी, अगर नीम अख़दर लदिन कमेंट नना की तेंगा संगी बगरो, ई कुल्हून बुझुरना रई तनी सुना, काहे कि इते कुनम तो और नम्है जे ख़ीरी रई आद इंटरेस्टिंग मनी इस्ते कुनम, और इदिन बुझुरअर की और नमा गे दव लग्गो ई ख़ीरिन बुझुरआ गे, है मला। तो कुल्हू मने एन्दरा मनी अदिन कमेंट नना की नीम तेंगा। कुल्हू मने तिलियस गही ढाबा नू कुल्हू गुसन डेरा नंजस आस। तो ई कुल्हू मने एन्दरा मनी नीम कमेंट नना संगी बगरो। इदिन तो तनी सुना बुझुरना रई नमा गे। कमेंट नना कुल्हू मने एन्दरा मनी अदिन। तेल निकालने वाला, इसुंग परमना वाला, अकय दव, इसुंग परमना वाला, अकय दव बरआ हेलरकी रई, अकय दव नीम बुझुरआ हेलरकदर आदिम दव कत्था रई, मानिम। है मला, इसुंग हन्नी नन्ना वाला, जे पहिले रआ लियर नीम ईरका चिकर होते का, पहिले मदगी मन गुट्ठिन असन भी कमआ लियर, कुल्हू कमआ लियर, है मला, अक्कुन मल एरा गे ख़क्खरई बग्गे, पद्दा खोपन भी अक्कुन मल्ला एद्दन, अब तो मशीन करे हुरमी नलख मना लगी। जूली कुमारी दव पैरी, तो अक्कुन एन्देर मना लगी, पद्दा खोपन भी ईद अक्कुन मल्ला बग्गे एरा गे, है मला। अच्छा, ने ने ईरकर दर कुल्हू, अबड़र यस नू कमेंट नना संगी बगरो, ने ने कुल्हू ईरकर दर अबड़र यस नू कमेंट नना तो, जमोन ईरकर दर का, निकी मल भी ईरकर दर, और मा ईरकर दर अबड़र नो नू कमेंट नना। ने ने कुल्हू ईरकर दर, है मला। कुल्हू ने ने ईरकर दर इसुंग पीखना वाला। ने ने ईरकर दर अबड़र यस नू कमेंट नना, और ने ने मल ईरकर दर अबड़र नो नू कमेंट नना। तिग्गा ईरकी रई, परमुदस मल ईरकदस, जूली मल ईरकी रई। तो एरा दू झना नीम मल ईरकदर, एंड़ झना मल ईरकदर कुल्हू। कोई बात मा, गुचा एन कुल्हू एदना गे एन चिहुट नन्दन निमन इस्ते कुनम। इसन एरा मान के चले एन्ने मन रई, ईद इबड़ा हकी, ईद मन हकी, है मला। ईद मन हकी, तो इसानुम पकले एन्ने कुल्हू एन्ने तनी सुना गोल कुना कमआ लगियर, और ई पकला एन्ने अगर उक्की रई इसन ईद एन्ने हन्नी गने उक्की रई एन्ने, तो ई पकलन भी एन्ने पूरा इसन धारे नना चाली रई इसन, है मला। ई किनारे हन्नी इसन किनारे किनारे धारे नना चाली लगियर, और इस्ते कुनम ई पकलन भी एन्ने इसुंग चुरखा गे इसन मरा ली, है मला। और इस्ते कुना एन्देर नना कंक करे इस्ते कुना एन्ने एन्ने अरबा लियर इसन हन्नी उइजर की डोय घिन हन्नी मिही ननर की इसन अरबा लियर देखी फिर इस्ते कुना एन्देर मना लिया इसुंग चुरखा लिया, है मला। और अदिन इसन बाल्टिन चाहे एन्देर मड़ा के इसन झोंका लियर। एन्ने बेसे भी कुल्हू रहचा पहले। एन्ने तो अदिनुम कुल्हू बअनर। अकय दव नीम कुल्हू मने बुझुरकर केरकर आदिम दव कत्था रई। तो तिलियस गही ढाबा नू कुल्हू गुसन डेरा नंजस। तो आस इसकन डेरा नंजकाचस, तो तिलियस गही ढाबा नू कुल्हू गुसन डेरा नंजस। नंदमनी दव पैरी अन्ने मेदत आगे, तिलियस ईस गही चिन्हा परचा आलसिम रहचस। तो तिलियस ने रहचस, ईस गही चिन्हा परचा आलस दिम रहचस, हन्निस गही, बड़ियस गही। आर हुरमी उल्ला दौले निबरनतुम बरआ लगियर। एबड़र हुरमी उल्ला दौले दिम रआ लियर बरआ उठी लियर, है मला। बड़ियस कुल्हू हुकड़ुन हेंचस खुटचस दरा तान नन्ना ढबा नू खटार ओनर बिड़रियस केरस। तो जे बड़ियस रहचस, आस जे तंग्है घोड़ो रहचा, हुकुड़ घोड़ो अदिन आस कुल्हू गुसनुम हनी खुटचस दरा तान नन्नम ढबा नू दूसर गुसन कालर की आस बिड़रियस केरस, है मला। हुकुड़ गही धनवाना बेड़ा अंड़सकी रहचा। तो हुकुड़ जे रहचा, आ घोड़ो जे रहचा, अदी गही धनवाना बेड़ा अंड़सकी रहचा, है मला। हनी अदी ही आधा आधी तारा माखा हुकुड़ धनवाचा। फिर आद रहचा, जे आद प्रेग्नेंट रहचा, आद एन्देर नंजा, आद ख़द्द धनवाचा। इदिन ने हूँ बल्लर, इदिन ने हूँ बल्लर, है मला। बड़ियस गा लिटलिटा, लिटलेटा खड़दकस रहचस, औंगे आस बीड़ी अरगना गूटी पिटरी नुम खंदरनुम रहचस। तो बड़ियस एन्देर रहचस, बड़ियस आस तो खड़दका रहचस, आ बग्गे ढेरे गे इच्छा हन्नी केरकस अदी चलते, तो आस एन्देर नंजस बीड़ी पुतना गूटी खंदरनुम रहचस संगी बगरो आस। है मला, मुदा नाम एरदत। आ एड़पन ता उर्बस तिल्लियस पैरिम हनी कुल्हू ढबा ता केरस, है ना, तरा केरस, है मला, जे आस रहचस, आ एड़पन ता उर्बस तिल्लियस पैरिम कुल्हू ढबा तरा केरस। आस एरदस का कुल्हू गुसन ओन्टा नन्नम कुना चेमचेम रआ हकुड़ ख़द्द रई, है मला, असन एरदस का हकुड़ घोड़ो तली नाम गधा हूँ बआ ओंगदत अदिन, है मला। अदिन नाम हनी मतलब गधी हूँ बआ ओंगदत अदिन नाम, है मला, हनी छौवाचा, ख़द्द छौवाचा। तो इसन हकुड़ ही माने घोड़ो इसन बाचकी रई, है मला, घोड़ो। तो ईद घोड़ी रहचा, ख़द्द हनी जनमाचा, है मला। ओन्टा नन्नम कुना चेमचेमरा हकुड़ ख़द्द रई। आस एरदस का असन केरस, हने आस एरदस का असन एन्देर रई, ओन्टा ख़द्द रई। हकुड़ ख़द्द खरा सुभई, है मला, आद हकुड़ ख़द्द रहचा आद कड़ा सुभई, एन्ने भी एरदस का ख़द्द बेड़ा नू हुरमी दिम अकय दव इथरी आद सुभई, है मला, अन्नेम सुभई। तिल्लियस गही जिया नू लोभ कुन्दरा केरा। तो अदिन ईरियस हने तिल्लियस गही जिया नू एन्देर कुन्दरा केरा, लोभ कुन्दरा केरा, लोभ कोरचा केरा, है मला। मुदा एरदत आस हकुड़ ख़द्दन होआ गे तिहा नना हेलरस। तिल्लियस सोचआ हेलरस का रे ई हकुड़ ख़द्दन, ई घोड़ो ख़द्दन एकासे होओन एन्ने बअर की आस तिहा नना हेलरस, घोखआ हेलरस। आस बड़ियस गुसन कालर बाचस, आस बड़ियस गुसन कालर बाचस। इन्ना माखा एंग्है कुल्हू हकुड़ ख़द्द हिबड़िया बअर कादस। एरा एकासे बअर कादस जे ईस रअदस जे हनी तिल्लियस रअदस आस बड़ियस गुसन कालर की बअर कादस कि इन्ना माखा एंग्है कुल्हू हकुड़ ख़द्द हिबड़िया एन्ने बआलदस। एरा लवा ईस गे झूठ बअना और फंसियर कत्था एरा लवा एकासे बअर कादस जे तिल्लियस एन्देर बआलदस कि एंग्है कुल्हू हकुड़ ख़द्द लेबदचा, यानी आद काठ गे हिकी आद, काठ गे हिकी चाहे पकला गे हिकी, आद एकासे आद घोड़ो ख़द्द ननो चिओ, है मला। तो एरा ईस गे फंसियर कत्था एकासे रई, आस बाता हिबड़िया, धनवाचा, एन्ने बअर की तेंगा हेलरकदस ईस कालर की, तिल्लियस कालर की बड़ियसिन। बड़ियस अक्खस केरस का तंग्है हकुड़ दिम हिबड़िया धनवाचा, मतलब बड़ियस अक्खस केरस कि एंग्है हकुड़ रहचा, एंग्है जद हनी आदिम आद धनवाचा छवाचा, लेकिन ईस फंसियर कत्था कछनखरआलदस। आस तिल्लियसिन बाचस, एंग्है हकुड़ गभना ओत्था रहचा, एन्ने बआलदस, ओत्था एख़ रहचा बआलदस। आदिम हिबड़िया धनवाचा, एन्ने ईस बआ हेलरकदस, जे ईस बड़ियस रहचा, ईस बआलदस मला एंग्है हकुड़ रहचा, आद ओत्था एख़ रहचा, आदिम धनवाचा। ख़ने एड़पा उर्बस तिल्लियस दोदआ हेलरस। ख़ने एड़पा उर्बस जे तिल्लियस रहचस, आस दोदआ हेलरस। मला जबरदस्ती बआलस, मला एंग्है कुल्हू धनवाचकी रई एरा। फंसियर कत्था गे भी एन्दराम लाज मन्ना चाहिए। आस एन्देर बआलस एंग्है कुल्हू धनवाचकी रई बआ हेलरकदस। यानी काठ गे हिकी चाहे आद पखल गे हिकी आद एकासे धनवो, लेकिन फिर भी ईस दोदआ हेलरकदस एरा लवा। मुदा एरदत नाम एंग्है कुल्हू दिम हकुड़ ख़द्द हिबड़िया एन्ने बआलदस। तिल्लियस अरा बड़ियस नू पकम अना मना मंजा, मतलब अना मना नखरना मंजा, है मला, इबड़र तिल्लियस और बड़ियस नू खूब धरी लड़ना झगड़ना मंजा। ख़ोख़ा नू आर मझी लौच नखरना हूँ मंजा। तो और ख़ोख़ा नू इबड़र मझी एन्देर मंजा, लौच नखरना हूँ मंजा। मुदा एरदत ख़ने तिल्लियस पद्दन ता आलारिन पंच ओक्ताचस। ख़ने एन्देर नंजस तिल्लियस पद्दन ता आलारिन पंच ओक्ताचर। पद्दियर बड़ियस गही बिड़दो तिल्लियस तरम मन्नर नेवाय तोड़चर दरा मेन्ताचर का कुल्हू गही ख़द्द तली हिके। मतलब बआ हेलरकदस कि मतलब जे हन्निस तरा हनी पंचर हूँ बरचर, हनी तिलियस तरा, तो अबड़र तिलियस गे दिम रहचर। अबड़र बअर कनर कि मला ई खत्तो कुल्हू गही दिम हकी। एन्ने बअर की बअर कनर। एरा लो अबड़ा पंचर भी एकासे नेवाई नना हेलरकनर, मलदव नेवाई नना हेलरकनर, है मला। अबड़र बअनर कि मला ई तो कुल्हू गही दिम खद्द हके। तो एरा लो कुल्हू गही कालम खद्द मनी, लेकिन फंसियर कत्था एरा मेना संगी बगरो, भले ही 4 दिन के लिए आद जीत मनो कलो या आगे रओ, लेकिन फिर पाँचवा दिन नू सच्चाई बरओ, उसके बाद आद ख़ोख़रओ दिम कलो, है मला। तो इबड़र गे कुल्हू गही खद्द इबड़र पंचर हूँ बअर कनर। मुन्दे एरदत, बड़ियस एन्ने बेलूरा नेवाई नंजकन मेंजस, पद्दियर गही अंधेरा आरा ओन मट्ठन एरर बड़ियस छछेम रह केरस। मतलब पद्दियर गही ओन लेखा दिम बानन, इबड़न झूठ नेवाई नन्नन, अन्याय नन्नन एरर की ई छछेम रह केरस। सोचस कि बार होरमर पूरा मिलरका रअनर, है मला। मुन्दा एरदत, आस पंचारिन बाचस, एंग्है हूँ आलर रअनर, पंचारिन बअर कदस, एंग्है हूँ आलर रअनर, एड़ो तरती पंच जुम्माबानर नेवाई तोड़आ ख़ने दव मनो। बअर कदस कि एंग्है भी आलर रअनर, नाम एन्देर नन्दत दुयो तरले आलर मेखर की पंच जुम्मार की नेवाई ननोत होले दव मनो, एन्ने बअर कदस बड़ियस। ख़ने पद्दियर बाचर, कला अन्ती निंग्है आलारिन ओन्द्रआ। ख़ने पद्दियर बअर कनर, कला अन्ती निंग्है आलारिन ओन्द्रआ, एन्ने बअर की बआ लगनर। मुन्दा एरदत, नाख उल्ला गही मझी नुम निंग्है आलारिन ओन्द्रआ, नाख उल्ला ख़ोख़ा निंग्है आलारिन ओन्द्रअर बरओय होलेम निंग्है कत्थन मेनोम। इबड़ा एन्देर बअनर नाख उल्ला नू, नाख उल्ला नू मने संगी बगरो कमेंट नना की तेंगा। नाख उल्ला नू मने ओन्दा दिन नू बअर कनर, बअनर कि नाख उल्ला नू नीम काला दकी निंग्है पद्दियारिन पंचारिन मेखर की ओन्द्रआ। मला होले देर ननो चे, होले एम फिर मा एम मेनोम, मल निंग्है कत्था गुट्ठिन मेनोम बअनर, है मला। नाख उल्ला ख़ोख़ा। तो नाख उल्ला मने ओन्दा दिन बअर कनर, कमेंट नना तो। नाख उल्ला मने एवंदा दिन गही बअर कनर, बेड़ा चिअर कनर। तो अकय दव मानिम नाख 4 दिन गही अंदर बअर कनर, 4 दिन गही अंदर में ओन्द्रआ नीन, और मल ओन्द्रके 4 दिन गही अंदर होले एम फिर निंग्है कत्था गुट्ठिन मल मेनोम एन्ने बअर कनर। और एरा संगी बगरो आद अत्तन गेच्छा चिल केरका रहचस बड़ियस, जे कि 4 दिन नू असन आल ओन्द्रना इम्पॉसिबल रहचा, मतलब पॉसिबल मल रहचा असन, है मला। मुन्दा आस एन्ने कत्थन मेनर पकम हायकुट मना मला, अकबकरआ हेलरस, एन्ने कत्थन मेनर के अकबकरआ हेलरस, आस घोखआ हेलरस कि अरे 4 दिन ती इसन एन आल मा ओन्द्रआ ओंगदन, एकासे मनो, एन्ने आस अकबकरआ हेलरस, हायकट मना हेलरस। आस अख़आ लगियस का नाख उल्ला गही मझी नू ओन्द्रअना अंड़सना पोल्लोस, ओन्द्रअर की अंड़सा पोल्लोस। आस अख़आ लगियस जे बड़ियस रहचस, आस अख़आ लगियस कि 4 दिन नू इसन एन ओन्द्रआ एन पोल्लोन, ईद पॉसिबल मल्ला, है मला। अन्ने अन्ते हुकुड़ ख़द्द तिल्लस गही दिम मनो दरा कालो, मतलब बअदस कि 4 दिन नू मल ओन्द्रआ ओंगोन, फिर हुकुड़ ख़द्द रईस जे आद तिल्लस गही दिम मनो कालो, है मला। मुन्दा एरदत आस गे अजड़ फिकिर मनी काली, फिर बड़ियस रअदस आस गे अजड़ फिकिर मनी काली, आस घोखआ हेलरदस कि एकासे मनो, एकासे मल मनो। मुन्दा एरदत हकुड़ होआ गे हूँ मल बनआ लगी, मतलब बअदस कि हकुड़ होआ गे हूँ मल बनआ लगी, मतलब इदिन लेले हूँ कालोस होले फिर उसके बाद फिर ईस बअरोस कि ईद एंग्है ख़द्द हिकी, ईद गा निंग्है रहचा नीन ले होचकय, एंग्है अम्बकय, अन्ने एन्ने ईस मुरुख घोखदस। हकुड़ होआ होदस होले आस गही हकुड़ ख़द्द खेओ दरा कालो, मतलब हकुड़न अगर आस होओस भी होले आद तो दुधी मनो, आद ख़द्द रई तो दुधी ओनो, तो ई ख़द्द गा खेओ कालो, एन्ने अगर अदिन होदस होले भी ई ख़द्द एन्देर मनो कालो, खेओ कालो। हकुड़न मला होदस अदिन अम्बदस चीदस होले इल्चका रई का आर अबड़न एकासेम गुछाबओर दरा दोदओर के निंग्है हकुड़ नीनिम अख़ोय, अख़ोय दरा केरकय। मतलब बअदस कि अगर हकुड़न अम्बा कालोन इसन होले इबड़र फिर दोदआ हेलरोर का बअरोर कि निंग्है हकुड़ नीनिम अख़ोय, एम बल्लोम। एन्ने बआ हेलरोर तब इदिन अक्कुन एकासे दोदआ हेलरकनर ख़द्दन और इदिन भी दोदआ हेलरोर तब एन्ने बअर की आस घोखदस। आ पद्दा नू आस गे ने हूँ आलर मल रहचर। आ पद्दन ता होरमारिम आस गही मुदई दोखा मंजर केरर। आर आसिन, मतलब एन्देर मंजा आ पद्दा नू ने भी आस गे आलर मा, बड़ियस गे आलर ने हूँ मा रहचर, आ होरमा आलर ईस गही उल्टा मंजर केरर, मुदई दुश्मन जैसा मंजर केरर, है मला। मुन्दा एरदत आर आसिन सत्ते सत्ते चिनुम बाचर, मतलब आर आसिन सत्ते चिनुम बाचर, सैस बाचर कि अम्बा खोबरारा, एन निंग्है तरती पंचायत नू ओक्कोन अरा चाँड़ेम नेवाय निसाब नन्नोम चिनुम। एन्ने बअर आद खोलन चोदअर फुच ले उछलारा दरा मुसमुसरआ हेलरा, है मला। ने एन्ने बाचा, तो एन्ने बाचा चिगला बआ हेलरकी रई, है मला, चिगला बआ हेलरकी रई कि अम्बा नीन हनी मना, एन निंग्है तरले पंच लड़ोन, एन्ने बआ हेलरकी रई। मुन्दा एरदत गुचा और हनी ननोन। मुन्दा एरदत आसिन फिन हूँ खतरी चिअर आद बाचा। ई कत्था मुकदमा गा फरियंता, एन्दरा इसन एरा संगी बगरो, झरियंता निमन अम्म लेखा झलझलरआ लगी। मतलब ईद बआ लगी, ई जे हनी लकड़द रई, आद बआ लगी, लुमड़ीद बआ हेलरकी रई, चिगलद बआ हेलरकी रई, का चिगलद बआ लगी संगी बगरो, का ईद गा एरा इसन इदिन एकट्ठे नीम ध्यान से एरके संगी बगरो, झरियंता निमन अम्म लेखा झरझरआ लगी ईद, है मला, मतलब ईद फ्रेश पता चलरआ हेलरकी रई, का निंग्है ईद हन्नी धकी, जे अकुड़ घोड़ो रई, खद्द रई, जे आद निंग्है हकी, लेकिन इबड़र एकासे नेवाय नना हेलरकनर, एकदम ईद तो फसिया कत्था है कि पूरा पता चलरआ लगी, फिर भी इबड़र एकासे दोदआ हेलरकनर। से गुचा एन निंग्है हन्नी ननोन, एन निंग्है नेवाय ननोन, नीन टेंशन होना की जरूरत मल्ला। एन्ने बअर की बआ लगी। मुन्दा एरदत, एन्ने अम्म नू ननमुही सुई हूँ दहदहरा सुपट एथरी। बअदस कि एन्ने कत्था नू, एन्ने फ्रेश नू गे, एन्ने पता चलरआ हेलरकी रई, काठ गे आद, पत्थर गे आद, एकासे आद खद्द ननो, है मला, निंग्है खद्द हकी एन्ने। बआ लगी गुचा तो भैया, बआ लगी गुचा तो भैया एरदन एन, है मला। एन्ने बअर चिगला सेरेत सेरेत रअन किर्रा हेलरा, मतलब असन काला हेलरा, है मला। बड़ियस चिगला गही खोखा खोखा बुंगनुम बुंगनुम काला हेलरस। फिर इबड़र असन फिर पंच ओक्का गे काला हेलरकनर और चिगला आगे आगे काला हेलरकी और बड़ियस अदिक खोखा खोखा बुंगनुम बुंगनुम काला लगदस, है मला। तो पंच नू बड़ियस नेकन लेले काला हेलरकदस, तो पंच नू हनी बड़ियस चिगलन लेले काला हेलरकदस, है मला। मुन्दा एरदत गुचा। चिगला पद्दा अंड़सर पद्दन ओन भौंरी किन्दरारा दरा मझी खोरी नू उक्किया दरा पद्दन्ता पंचारिन एड़ता तइया। मतलब चिगला पद्दा नू अंड़सिया दकी पद्दा गही ओन भौंरी किर्रिया दरा पद्दन्ता पंचारिन एड़ता तइया यानी मेख़ा गे तइया। पंचर असन बरअर चिगलन उक्का एरर दरा खदखदरा अलख़ा हेलरर। तो पंचर असन बरअर की चिगलन उक्का एरर की मला खदखदरा अबड़र अलख़ा हेलरर। आर कुँड़ुख़ बड़ियसिन बाचर, कुँड़ुख़ बड़ियसिन बाचर, एखो निंग्है पंचर रअनर, ख़ने आस चिगलन एदअर आना किर्ताचस, चिगलन एदअर आना किर्ताचस, है मला, मतलब बाचर के एको निंग्है खद्द रअनर, हने पंचर रअनर, हने आस चिगलन एदचस कि इदा इदिम हकी, है मला। इदिम एंग्है तरती पंच रओ, बअदस कि चिगलन बअदस कि इदिम एंग्है तरली पंच रओ। पद्दा पंच बआ हेलरर मानिम, मतलब पद्दा पंचर बआ हेलरर मानिम ईस पुरुषिम तलदस। बआ लगनर अबड़र कि मानिम ईस पुरुषिम तलदस। पुरुषिम मने संगी बगरो, पुरुषिम मने नीम कमेंट ना, मानिम ईस पुरुषिम तलदस एन्ने बआ हेलरकनर। पुरुषिम मने एन्देर बअना गही चिहुट नंजका रई इसन कमेंट ना संगी बगरो। मानिम पुरुषिम तलदस एन्ने बाचका रई, पहें इदी गही माने एन्दरा बअना गही चिहुट नंजका रई। पुरुषिम मने कमेंट ना संगी बगरो, पुरुषिम मने एन्दरा बअना गही चिहुट नंजका रई। लिटिल अंशु बआ हेलरकदस पगला बअना गही चिहुट नंजका रई। और नेखा दिम कमेंट। और कमेंट ना संगी बगरो, एंगा लगी नीम कहीं कूगा कूगा तो वीडियो मल एरा हेलरकदर। कमेंट ना। पुरुषिम गही माने, तो पुरुषिम गही माने मनो कालो संगी बगरो पागल। बअदस कि ईस कहीं पगला तो मल मंजस केरस, कहीं पुरुष तो मल मंजस केरस, है मला, पुरु माने पागल। तो इगा मला सर, तो नीम कमेंट ननोर तब मला, नीम एकदम मल कमेंट नना हेलरदर। नीलम दव पैरी। हाँ, पगला दिम मनो बआ हेलरकदर, लेकिन ओन्टे आलर नीम कमेंट ननोर थोड़ो, नीम जेतना रअदर जमुर कमेंट ननोर तब मला। पगला मनो, अकय दव। तो निमा गे जमोर गे कमेंट नन्ना रई, कम से कम झुपना मल्ला, कम से कम कमेंट ननोर बाकी, कम से कम, तबे न जगचका रओर निमा, इसीलिए कमेंट नन्तअदन निमा। मुरुख सेब्बा रई कि पुरु मने पगला मने, और एक बार मैं चार बार तिंकरदन, लेकिन जान से मेन्ते रअदन ताकि रिवीजन मनते रओ। चले गुचा आगे एरदत ना। पुरु ती तलदस एन्ने। तो अबड़र बअर की कहीं पगला तो मल मंजस केरस अन्ने। मुन्दा एरदत चिगला चिगला का पंख मनो, बानर की चिगला चिगला का पंच मनो, बानर की चिगला गने एकासे पंच मनो। आर गही बरना मुन्धिम चिगला कुगना बेसे कचचकी रहचा, मतलब अबड़र गही बरना ते पंचर गही बरना ते पहिलेम एन्देर नंजकी रहचा, कुगना बेसे कचचकी रहचा। आर अदिन बाचर, अना रे सिरु पांडे, नीन नेवाय नना बरचकय का कुगा बरचकय? हने अदिन बानर के अना रे सिरु पांडे, नीन नेवाय नना बरचकय कि कुगा बरचकय? इसन खंदरा बरचकय, एन्ने बअर की बानर। खने चिगला जंगल, जंगल ले एरर खन्नन निलिबनुम तिम इज्जो अज्जो एरा हेलरा। आद कुहुड़ारा हेलरा। अरा अड्डे चोखे मनर कूलन अरबा सोटरा हेलरा। मतलब आद एन्देर मने आ जंगल तरा एरिया और एन्देर नना लगी, अतरा इतरा एरिया दके एन्देर नना लगी, आद कुहुड़ारआ लगी, कुहुड़ारआ लगी, मतलब बाप रे बाप रे, एंग्है कूल नुंजआ लगी, एन्ने बअर की कुहुड़ारआ लगी और अड्डे चोखे मना लगी और तंग्है कूलन सोटरना लेखा नना लगी, है, मतलब जैसे कूल नुंजआ लगी बाना बेसे। मुन्दा एरदत, आर चिगला गही कुहुड़ारनन मेनर अदिन मेना हेलरर। मतलब अदी चिगला कुहुड़ारआ लगी, मसे एन्देर गे कुहुड़ारआ लगी बअर की अदिन मेना हेलरर चिगला गुसन। एन्देर मंजा दरा भाई, अबड़र बानर के एन्देर मंजा दरा भाई, नीन एन्ने कुहुड़ारदय, एन्ने बअर की बानर एन्देर मंजा दरा भाई, एन्ने कुहुड़ारआ हेलरकदय। खने आद अना हेलरा, होरबरे खोसरा खाड़ तरा दाह नू चिच्च लग्गिया केरा। बआ लगी कि होरबरे खोसड़ा खाड़ तरा दाह नू चिच्च लग्गिया केरा। चिच्च हंदकारना मेरखा गुट्ठी अरगिया केरा। मतलब कि चिच्च हंदकारना पूरा मेरखा गुट्ठी बदाले गेच्छा पूरा अरगिया केरा। दाह ता ककड़ो इंजो बिच्चा केरा। बआ लगी दाह ता जे अतरा खाड़ खोसड़ा तरा ककड़ो इंजो रहचा अबड़ा धुरमित केच्चा केरा। और अम्मद हूँ बत्तिया केरा। बआ लगी और अम्मद हूँ बत्तिया केरा। एंगा खरा दव बेड़ा ख़क्खरा, बआ लगी एंगा खरा एकदम दव बेड़ा ख़क्खरा। एन उड़चा निंगा इंजो ककड़ो मोक्कन। कूलद ढिरढिरआ डमुआ लेखा मंजा केरा। हने बआ लगी कि अन्ने मंजा केरकी चा, बस ककड़ो इंजो केच्चा केरकी चा, एन खूब धरी मोक्कन, एंग्है कूलद एकदम ढढर्रा मंजा केरकी रई। कूलद अक्कु गूटी गड़गुड़ बई, बआ लगी कि कूलद अक्कु गूटी गड़गुड़ बई। अक्कु गा एंग्है कूल पकना बेसे हने बेड़रा सख्त मंजा केरा। बआ लगी कि अक्कु गा एंग्है कूल पकना बेसे पकला लेखा एकदम सख्त और एकदम हनी बेड़हा मंजा केरा बआ हेलरकी रई। बेड़हा मने सख्त। एंगा ओन्टा हूँ दव मला लग्गा लगी। बआ लगी कि एंगा ओन्टा हूँ दव मला लग्गा लगी। एन्ने बअर की बआ लगी पंचर गुसन है, एंगा ओन्टा हूँ दव मला लग्गा लगी। फिर मुन्दे एरदत, एन्ने खंदरआ लक्कन, हने बले औंगे खंदरआ लक्कन एन्ने बआ लगी। खने गा ईस एंगा गुसन कालर एंगन एज्जस, हने बले ओन्टा, हने ईस ओन्टस केरस दा हन्नी, जे बरियस हने ईस कालर के एंगन एज्जस। ईस एंगने हुड़ो थुड़ो ननर नेवई नना गे नीम गुसन ओन्दरस। बआ लगी कि ई बरियस एंगा गे मल ठीक लग्गा लगिया, अन्नु भी केरस दके एंगन निम्है गने नेवई नना गे हुड़ो थुड़ो ननर की परेशान नना की ओन्दरस एन्ने। एन इसिन इबड़ा बाचकन पोल्लोन काला, एंग्है जिया गे दव मल लग्गा लगी। एन्नेम बानुम हूँ ईस एंगन घिसाबअर ओन्दरना बेसे ओन्दरस। मतलब बआ लगी कि एन इसिन बाचकन, ईस बाचस के, गुचा नेवा नना चा, लेकिन कोई एन पोल्लोन काला, अन्ने अन्ने बाचकन, लेकिन तो भी ईस घिसबाना जैसन, घिसियाना जैसन एंगन ओन्दरस। खने जुनू बरचकन, एन्ने बअर की बआ लगी, अरे जबरदस्ती बअर कादस, ते एन भी कादन बअर की खने जुनू बरचकन, एन्ने बआ लगी। मुन्दा एरदत, एन्ने कत्थन मेनर पद्दा ता पंचर फुसफुसरआ हेलरर। दरा चिगला फुसफुसरआ हेलरर, है मला। एन्ने कत्थन मेनर की, अरे यार, एकासे एन्ने मना चिकी, खाड़ खुसरान एकासे चिच्ची लगरो कालो और बदाली मेच्छा एकदम एकासे अंड़सो कालो, हैं, एन्ने एकासे मना सकी, एन्ने अबड़ा सोचअर की पद्दिया एन्देर ननर, फसर फुसुर नना लगनर, कछनखरआ हेलरनर, दरा चिगलन बाचर, खाड़ खोसरा नू का चिच्च लग्गा उंगी, एन्ने बअर का, खाड़ खोसरा नू का चिच्च लग्गा उंगी, एन्ने बअर की बअर का। तो अबड़र भी बअनर खाड़ खोसरा नू एकासे चिच्च लग्गा उंगी, एन्ने बेसे अबड़र। तो एम निंग्है फसा बअनर की एम निंग्है फसफसा कत्थन मला पत्तोम बअर कना। एरा पंचर बआलनर कि एम निम्है फसफसा कत्थन मला पत्तोम, ई फसरी कत्था की, फसे झूठ कत्था की एम इदिन मल पत्तोम एन्ने बआलनर। ख़ने चिगला हूँ सठ ले आना बिड़दाचा, ख़ने चिगला हूँ झट ले किर्ताचा बाचा। अच्छा, कंक गही कुल्हू हूँ का इकलाम हुकुड़ घोड़ो ख़द्द धनुआ ओंगी बआलगे रआ। चिगला अक्कुन तुरंत मरे जवाब चिच्चा। अच्छा, ठीक रई, तो एन्ने बात रई, तो अच्छा, एकालोम कंक गही कुल्हू घोड़ो ख़द्द धनुआ ओंगी का? एन्ने बअर की बआलगे। एन्ने कत्थन मेनर पद्दा पंच खरा लज्जरर केरर। मतलब एन्ने कत्थन मेनर की पद्दा पंच रहचर अबड़ा खरा लज्जरर केरर। और एकासे मला इसन तो लज्जरना की कत्था रई दिम, है कि मला? एड़र बआलनर कि कुल्हू ख़द्द नंजा दिन भी घोड़ो की ख़द्द एन्ने मना सकी का? मल मना सकी, तो इबड़र फिर लज्जरर केरर। और ओर्मर बाचर, हुकुड़ घोड़ो ख़द्द तिल्लियस गही मल्ली, कि हुकुड़ घोड़ो ख़द्द रई आ तिल्लियस गही मल्ली, तिल्लियस गही मल्ली एन्ने बअर की बाचर। हुकुड़ घोड़ो गा कुँड़ुख़ बड़ियस गही तली, बआलनर कि हुकुड़ घोड़ो गा कुँड़ुख़ बड़ियस गही, हनी बड़ियस गही तली। चिगला कुँड़ुख़ बड़ियासिन बाचा, चिगला कुँड़ुख़ बड़ियासिन बाचा, चाँड़े चाँड़े हकुड़न अरा अदी गही ख़द्दन ओथरआ, दरा एंग्है इसन रानुम पद्दा सियाती बहरी कट्टा कला, अरा निंग्है एड़पा कला। मतलब आद बाचा कि चाँड़े चाँड़े हकुड़ घोड़ोन ओथरआ, दरा ई सियन ती, यानी इस्ते निंग्है पद्दा चिल कला चाँड़े चाँड़े, है मला। कुँड़ुख़ बड़ियास चिगलन मोंजरा मंजस, आस खोलखरस दरा चिगलन गोड़ लग्गर तंग्है हुकुड़न भरा अरा आलो गुट्ठिन होअर एड़पा किर्रियस। आस तंग्है उज्जना गुट्ठी चिगलन मल मोदरस। तो आस तंग्है उज्जना गुट्ठी चिगलन मल मोदरस, आस एन्देर नन्दे अदिन दव बाखते रहचस, है मला। तो और इसन नम्है हनी जे खीरी रहचा आद मुंजरा केरा संगी बगारो, है मला। तो ईरका रई ईद अइसन ओन्टा खीरी रहचा जे ईद मानी खीरी मल रहचा, ईद ओन्टा कमचका खीरी रहचा, है मला। अदी चलते भी निमन बाचका रहचकन का ईद मुरुख धरी सेब्बा रहचा। है मला, सेब्बा रहचा कि मल रहचा, नीम कमेंट नक तेंगा, ई खीरी निमा गे सेब्बा लगिया कि मल लगिया, इजी लगिया कि आसान लगिया कि मल लगिया, कमेंट नक तेंगा तो। ईद गा मुरुख सेब्बा रहचा, इया एन्दरा भी अन्ने याद नन्ना लेखा अन्ने कोई मल रहचा, है मला। पहें नीम ईरकर कि ईद फसियर कत्था की जीत कभी भी मल मनी, है मला। जमुर ईरकर होते एन घोखदन। तो नेका गे मेसकान में एन्दराम डाउट? यस सर। अकय दव एन्नेम सेब्बा रहचा दिम तो मुरुख सेब्बा रहचा एखे ईद, है मला। तो और नेका गे एन्दराम कत्था? नेका गे और एन्दराम कत्था बअना रई होले। और इते कुना मेन्ता संगी बगारो, इदिन और एक बार नीम एरके ले के इते कुना कम से कम 10-15 गो मेन्ता कमओन, जे कि पुतबेरी खुमा दूसरा टॉपिक बचतोन, आ बाकी भी ई टॉपिकन बचतोन चोन। ई हनी मतलब मेन्तान ननोन चोन, है मला, काहे कि मेन्ता अक्कुन मल कमआ ओंगकन और पुतबेरी खुमा ननतोन चोन, पुतबेरी खुमा नमक सन ढेर बग्गे बेड़ा भी रात रई, है मला। तो पुतबेरी खुमा ननतोन चोन, और ई खीरी दूसरे भी मुरुख सेब्बा रई, एन्नेम भी एक बार बई करे भी तेंगोन चोन, तो भी नीम बुझुर कालोर। अब तो इसन बाचचकर भी चिकर, तो एक बार मा चार बार रिवीजन मंजा केरा। प्रदीप कुजूर बआलदस डेली क्लास, हाँ, नम्है 4:30 नू डेली क्लास मनी, और पुतबेरी खुमा भी, मतलब बेड़ी पुतवारी खुमा भी नम्है 7 बजे ते 8, 8:30 बजे तक क्लास मनी, और पैरी पैरी खुमा 4:30 से क्लास मनी, है मला। हाँ, तिग्गा की कमेंट बरआ लगी, माखा ता बंगूर मने नाद भगाना होता है, इंटरेस्टिंग रहचा। नंदिनी कुमारी बआलगी इंटरेस्टिंग रहचा, अकय दव। चले, बंगूर मने ने ने मेंजका रहचकर संगी बगारो, कमेंट ना तो ने ने मेंजका रहचकर। ओन्टा कमेंट बरआ लगी कि बंगूर मने नाद भगाना, नाद बोंगताना मनी, और ने ने मेंजका रहचकर बंगूर मने, तिग्गा खाली मेंजकी रहचा। और निकी और निकी मेंजकर रहचकर होले बंगुर मने एन्दरा तिंगियर। और निकी मेंजकर रहचकर होले बंगुर मने निकी एन्दरा तिंगियर अयंग बंगर। कमेंट नू संगी बगरो। चले, अबड़ार मानिम तेंगना के चिहुट नंजर है मला, बंगुर मने ओन्टा नाद भोंगताना भी मनी। अच्छा, इसन गुचा, तनी सुना ई कत्था चलिम बरचा तो तनी सुना और तनी इंटरेस्टिंग बेसे ओन्टा दुगो एन्ने मेन्दन लोदन, कत्था कछनखरना वाला दिम कत्था ईद हकी। चले, अब इदिन नीम कमेंट नक तेंगा संगी बगरो, मूखा मने एन्दरा मनी, मूखा मने, काहे कि ईद सब नम्है कत्था ढेरे कम मेना गे ख़क्खरई, ख़ने एन मेना हेलरकदन। मूखा मने एन्दरा मनी कमेंट नक तेंगा तो, मूखा मने एन्दरा मनी से। मूखा मने एन्दरा मनी कमेंट नक तेंगा तो। मूखा मने एन्दरा मनी कली कमेंट ना। लग्गा लगी होरमर गे पुना कहीं बक तो मल्ली। प्रियंका की मेढक। और कमेंट ना, मूखा मने एन्दरा मनी से। बस नम 20 गो नू खाली दुए गो कमेंट, जमर कमेंट ना। और जमर कमेंट मनो होले एन घोखोन का नीम बलदर। कविता भी बरआ ली उषा, दव पैरी तिग्गा मेढक, प्रमोद नो बआलदस। तो अकय दव बेंग भी बआलदर नीम, हाँ, बेंग, बेंगटा हूँ बअदत नाम, अब मूखा मने हूँ बेंग भी बआ ओंगदत या मेढक हूँ बआ ओंगदत नाम, है मला, मूखा मने, जे कि अक्कुन सन्नी अख़दरिन बओय मला होले अबड़र मूखा मने एन्दरा मने अदिन बलनर, है मला, या तो मल कछनखरनर अदी चड्डे भी बलनर। अन्नेम नम गुचा और ओन्टा एरदत संगी बगरो। आगे एरदत अन्नेम नम गुचा और ओन्टा चिडरा मने एन्दरा मनी कमेंट नक तेंगा। चिडरा मने एन्दरा मनी। चिडरा मने एन्दरा मनी। चिडरा मने एन्दरा मनी संगी बगरो कमेंट नक तेंगा तो चिडरा मने एन्दरा मनी से। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। तो ठीक रई संगी बगरो, नम इन्ना इसन नम्है इन्ना ता क्लास मुंजदत, नम्है टॉपिक भी इन्ना मुंजरा केरा। और पैरी बेड़ा नू गिलहारी बरआ लगी जमुर गही मानिम उतारा रई। पैरी बेड़ा नू बग्गे कत्था मल भी कछनखरोत, जमुर गही नलख मनी काली। तो नम पुतबेरी ख़ोंड़हा मुरुख कत्था कछनखरोत है मला। तो अक्कुन नीम जे टॉपिक एन मल तेंगालदन, जे पुतबेरी ता टॉपिक एन्दरा बचतोन, तो अदिन नीम एन्दरा ननदर होरमर टेलीग्राम ग्रुप नू जुड़रकदर होले अकय दव कत्था रई नम्है कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्ने करके टेलीग्राम ग्रुप रई, अइय्या ज्वाइन मनके कालके, फिर व्हाट्सएप ग्रुप, ताकि एन अइय्यम एन हनी कमेंट ननोन संगी बगरो कि पुतबेरी बेरी एन्दरा बचतोन, एन्दरा टॉपिक रओ, है मला। अक्कुन 2-3 घंटा नू एन अइय्या कमेंट ननोन कि पुतबेरी ता नम्है टॉपिक एन्दरा रओ। तो अइय्या एरके होके, है मला, कम से कम आर नम्है ग्रुप रई तदे तो फायदा मन्ना चाहिए मला। तो अइय्या शेयर ननोन। तो ठीक रई, जमोरिन इन्ना दव उल्ला और ओन खेमा जोहार। दव उल्ला जमोरिन, होरमर एक बार लाइक नना चा। दव उल्ला, खैर, दव उल्ला जमोरिन, होरमर एक बार लाइक नना चिआ। दव उल्ला, दव उल्ला, सुषमा टोप्पो दव उल्ला, नंदिनी दव उल्ला, बाकी लिटिल आई दव उल्ला जमोरिन। लाइक ननके चिके होरमर एक बार। दव उल्ला।